جی السلام علیکم ناظرین، آپ ہمارا یوٹیوب چینل دیکھ رہے ہیں. میں محمد فیصل عزیز اور میرے دوست محمد حسام اور ڈاکٹر نعمان. جی ڈاکٹر صاحب، آج کا جو ہمارا ٹاپک ہے نا، یہ پاکستان کے ایک بنیادی دو اصول ہیں ان کے اوپر ہے. ایک تو ہمارے یہاں پہ کوئی کسی کی جان محفوظ نہیں ہے، جیسے یہ پچھلے دنوں میں کارساز کا واقعہ ہوا ہے اس کے اوپر. دوسرا ہماری جو بنیادی اصولوں میں ایک چیز آتی ہے وہ انٹرنیٹ بھی ہے، اس کے اوپر ہے انٹرنیٹ اور وی پی این. ان کا آج کل آپس میں بہت زیادہ کنیکشن ہوا ہے. تو ڈاکٹر صاحب، انٹرنیٹ اور وی پی این آج کل ایسے ہو گئے جیسے لازم و ملزوم ہو گئے کہ ایک چیز ہے تو دوسری بھی آپ نے آن کرنی ہے، پھر آپ انٹرنیٹ یوز کر سکتے ہیں. تو ڈاکٹر صاحب اس پہ تھوڑی سی روشنی تو ڈالیں. اچھا یار، انٹرنیٹ کا مسئلہ تو یہ پاکستان کا بنیادی رہا ہے. ٹھیک ہے، تو شروع سے ہی جو بھی کمپنیاں انٹرنیٹ استعمال، سب سے پہلے تو بات یہ ہے کہ ہماری کوریج پوری نہیں ہے. ہمارے ناردرن ایریاز میں کوئی انٹرنیٹ کا سین ہی نہیں ہے. ٹھیک ہے، تو جہاں پہ آ کے سینٹرل پنجاب میں زیادہ تھوڑی انٹرنیٹ کی کوریج ہے، یہاں پہ میجر سٹیز میں انٹرنیٹ اچھا ہے، وہاں بھی اس کی سپیڈ پراپر نہیں آتی. ٹھیک ہے، تو انٹرنیٹ جو کہ آج کل کے زمانے میں سب سے بڑا کامیابی میں رول کردار ادا کر رہا ہے لوگوں کے ملک کے معیشت کو بڑھانے میں، تو وہی چیز ہمارے پاس جو صحیح کام نہیں کری. تو آپ دیکھ لیں کہ ہماری جو اکانومی ہے وہ کیسے اوپر جائے گی. ڈاکٹر صاحب، یہ آج کل آپ نے ایک مین چیز دیکھی ہے، دنیا چاند تو اب بہت پیچھے رہ گیا ہے. دنیا مریخ پہ جا رہی ہے، مریخ پہ بھی پہنچ چکی ہے. اس سے آگے کی وہ نشان ڈھونڈ رہی ہے کہ آگے کیا ہے، آگے دنیا میں کیا ہے. اور ہم ابھی تک یار نیٹ آن سپیڈ نہیں صحیح آ رہی، واٹس ایپ کے ہوتے نا وہ پکچر صحیح نہیں جا رہی. وہی نا، جاپان وہ 7G ٹیسٹ کر رہا ہے، ہمارے اندر 4G، ہمارے یہاں پہ 5G فون آ گئے ہیں بٹ 4G صحیح طرح نہیں چل رہا. بالکل نہیں سے چل رہا. اور ڈاکٹر صاحب آپ بتائیں اس کے اوپر تھوڑی سی روشنی ڈال دیں وی پی این کے اوپر. سر، اب ہمارے کئی جو اپنا سیاسی لوگ ہیں وہ یہ بھی بیان دیتے ہیں کہ وی پی این آن کرنے سے انٹرنیٹ کی سپیڈ کم ہوتی ہے. ہاں، آپ آئی ٹی سے تعلق رکھتے ہیں. جی جی بالکل. آپ مجھے بتائیں کہ کون سی ایپ آن کرنے سے انٹرنیٹ کی سپیڈ ڈاؤن ہو. اچھا، میں آپ کو ایک چیز بتا دیتا ہوں کہ وی پی این کا تعلق انٹرنیٹ سے بالکل نہیں ہے. وی پی این ایک ایسی چیز ہے جس کو آپ یہ کہہ سکتے ہیں کہ یہ اوور آل جو مین کیبلز ہوتی ہے نا، مین جو نیٹ ہے اس کے اوپر اس کی صحیح ہے، اس کے اوپر اس کا جا رہا ہوتا ہے کہ آپ اس کے ساتھ کنیکٹ ہو جاتے ہیں. اس کا یہ نہیں ہے کہ آپ انٹرنل جو انٹرنیٹ کی سپیڈ ہے اس کے اوپر ایشو ہے. یہ تو مجھے اپنی جو ہماری فیڈرل منسٹر تھی ان کی بات سن کے مجھے بھی بڑی حیرت ہوئی کہ یار یہ اس نے کیا بات کر دی ہے. اس کو پوری دنیا سن رہی ہوگی کہ پاکستان کی فیڈرل منسٹر ہے آئی ٹی کی اور یہ اس طرح کی بات کر رہی ہے. اب جیسے آپ جیسے لوگ اس چیز کو سمجھتے ہیں، آئی ٹی کو سمجھتے ہیں، وہ کیا سوچیں گے کہ ہمارے جو اپنا جو سسٹم لوگ چلا رہے ہیں وہ کیا کہہ رہے ہیں، کس طرح کے بیان دے رہے ہیں. بھائی جان، میں ایک چیز آپ کو بتا دیتا ہوں کہ ہمارے یہاں پہ ایک اچھا ٹائم آیا تھا 2018 سے لے کے 2021 تک، جب خان صاحب کی حکومت. اس میں یہ تھا کہ آپ نے دیکھا ہوگا نہ انٹرنیٹ کی کبھی سپیڈ کم ہوئی، نہ کوئی آ کے شارک مچھلی نے آ کے وہ انٹرنیٹ کی کیبلز کو کاٹا ہے. یہ میں ابھی دیکھ رہا ہوں کہ کبھی شارک مچھلی آ کے کیبلز کو کاٹ جاتی ہے، کسی کا جلسہ ہو تو ساتھ ہی انٹرنیٹ کی سپیڈ سلو ہو جاتی ہے. بھائی یہاں پہ سیاسی اس میں نہ آئے، سیاسی اس میں نہ آئے، کیونکہ ہماری جو یوتھ ہے اس کا جو کاروبار ہے وہ انٹرنیٹ پہ آج کل چل رہا ہے. اوور آل ہمارے تقریباً پہلے تھا زراعت کے اوپر کام چل رہا تھا، اور ہمارے یہ جس طرح کے حالات ہیں زراعت تو ہماری بالکل ختم ہو گئی ہے. پھر آ گئی تھی ہماری صنعتیں وغیرہ، یہ بھی ہماری ختم ہو چکی ہیں. پھر ہماری اوور آل جو عوام تھی نا، جو یوتھ جسے ہم کہہ سکتے ہیں، جیسے 18 سے 32 سال 40 سال کے درمیان جتنی عوام ہے وہ انٹرنیٹ کے ذریعے اپنا کاروبار کر رہی تھی. اور اس ٹائم انٹرنیٹ کا ایسا حال ہو چکا ہے کہ بہت بڑے بڑی جو ہمارے سافٹ ویئر ہاؤسز وغیرہ ہیں، فائبر ایگزامپل لے لیں یار، آن لائن ایک پلیٹ فارم تھا جو آپ کو انٹرنیٹ کے ذریعے آپ کو روزی دے رہا تھا. آپ کے ملک میں ڈالر آ رہے تھے، آپ کی انٹرنیٹ کی سپیڈ کی وجہ سے انہوں نے کہا بند کرو. اتنے ہمارا یہاں پہ جو کلائنٹ ہے ان کو جو ٹارگٹ دیا ہوتا ہے کہ اتنے اس میں ہم آپ کو پروجیکٹ بنا کے دیں گے، وہ پروجیکٹ نہیں بنا کے دے رہے. بچے آگے سے کیا کہہ رہے ہیں، جی ہمارے یہاں پہ انٹرنیٹ کی سپیڈ نہیں ہے. تو اس طرح کے جو کام ہے اس سے ہم اوور آل اپنے جو دنیا ہے اس میں ہماری جنگ ہنسائی ہو رہی ہے. اس میں حکومت اور یہ جو سیاسی لوگ ہیں ان کو آپ سائڈ پہ نکال کے صرف اور صرف عوام کے بارے میں سوچیں تاکہ ان کا جو کاروبار ہے وہ چلتا رہے، نہ کہ آپ لوگوں کی آپس میں جو جب کلش وغیرہ ہے اس کی وجہ سے باقی عوام بھی آپ کو گالیاں دیں، اور جو اللہ کرے وہ کام ختم ہو گیا جن کا
वो तो आपको पहले ही ऑलरेडी गालियां दे रहे हैं। और ये इन लोगों को, ये जो आईटी मिनिस्टर बनाया हुआ है, इन लोगों को पता होना चाहिए कि आपकी इकोनॉमी एकदम फाल करती है। इंडिया आईटी से $1000 बिलियन बना रहा है, तो आपका मुल्क ये देखेंगे आपका मुल्क कहाँ पे खड़ा है। अगर जो वो 100 मिलियन या $100,000 अगर जनरेट कर भी रहे हैं, उसमें भी आप इंटरनेट में पंगा डालेंगे, आपके डॉलर कम होंगे, आप और कर्जे लेंगे, आप पे कर्जा चढ़ता जाएगा, आपकी इकोनॉमी एकदम फॉल करेगी। ठीक है, आपने कोई ऑप्शन छोड़ा नहीं है, आपने टूरिज्म को इफेक्ट किया है। आपने जब से ये सो कॉल सियासी पार्टियां शुरू हुई हैं हमारी, तो बात ये कि आपने अपनी सियासत को इसी से चमकाया है, इंटरनेट के थ्रू आपने अपनी सियासत चमकाई है। और ये तरीका आपको बताने वाले खान साहब थे। ठीक है, आप उन्हें डिग्रेड करके साइड पे करके, और आप जो शुरू हो गए हैं अब ये इंटरनेट को भी बंद कर दिया आपने, इकोनॉमी भी ऐसी तैसी भेज दी है। पिछले दिनों में मैं देख रहा था कि इंडिया जो है वो जापान को गाड़ियां सपोर्ट कर रहा है। देखो, वो गाड़ियां बना बना के जापान को इंपोर्ट कर रहा है कि आप लोग हमसे गाड़ियां लें। जापान कहाँ पे, इंडिया कहाँ पे? और इस टाइम तो हमें यही लग रहा है कि वो उनके साथ आपस में वो इनकी इतनी कोलैबोरेशन हो चुकी है कि हम आपको चीजें बना बना और जापान ये समझता है कि उनकी जो टेक्नोलॉजी है वो इस लेवल तक बढ़ चुकी है कि वो हमारे साथ मुकाबला कर रहे हैं, बल्कि हमें उनसे लेना पड़ रहा है उनसे। क्योंकि हमारे यहाँ पे जो इंडस्ट्रीज थी, इस तरह की हैवी इंडस्ट्रीज थी, वो अपना कारोबार बंद करके वो कह रही है अल्लाह हाफिज, हम लोग जा रहे हैं, आप लोग आपस में लड़ते रहे, आप लोग आपस में लड़ते रहे, आप लोग हु हा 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 जैसे वो नारे वगैरह होते हैं पाकिस्तान में, वो लगाते रहे, हम लोग अल्लाह वस्सलाम, हम लोग आप लोगों के सारे अपना बड़े लोग जो अपना बिजनेस वाइंड अप करके आउट ऑफ कंट्री जा चुके हैं। बिल्कुल बिल्कुल वो जा चुके हैं। कुछ लोग बांग्लादेश में जा रहे हैं, कुछ लोग श्रीलंका में जा रहे हैं, कुछ लोग ये हमारे साथ ये दुबई, कितनी देर बाद वो जाके वो मुल्क एस्टेब्लिश हुआ है, और वो हमसे इतना आगे जा चुका है, इतना आगे जा चुका है। अब हम उनसे थोड़े से वो जैसे हम मांगने तो नहीं आया, ये तो बहुत बड़ी, फिर भी आपने एग्जांपल दे दिया। आप अफगानिस्तान की एग्जांपल ले लें। अफगानिस्तान हमसे कई दर्जे बेहतर, उनकी करेंसी हमारे से कोई 2-3 गुना ऊपर है। ठीक है, तो अफगानिस्तान सारी जो पिछले लास्ट 100 इयर्स वो जंग में रहा है, अमेरिका ने अब जाके उसे छोड़ा है, तो अब उसकी हो गई है। हमें ज्यादा लोग हैं, हमारी लिटरेसी रेट उनसे बहुत ज्यादा ऊपर है। तो हमारे में ऐसे लोग क्यों नहीं है कि जो ये सोचते हैं कि जिससे हमारा मुल्क ऊपर जाए, ना के नीचे गिरे। डॉक्टर साहब, इसमें मेरे नसीब ये है कि उन लोगों के वहां पे ये चीज नहीं है कि ये बहुत ज्यादा पढ़ा लिखा है। उन लोगों में एक चीज है कि हमने अपने मुल्क को बेहतर करना है। हमारे यहाँ पे ये है कि जो हमारे, मैं नाम नहीं लेना चाहता, जो हमारे इस तरह के हुकूमतों में बैठ जाते हैं ना आके, वो ये सोचते हैं कि यार आज मौका है, दोबारा मौका नहीं लगना, रगड़ दो जो हाथ में रगड़ दो। और मैं इस टाइम हमारी जो बहुत सारी परसेंटेज के हिसाब से मैं लगा सकता हूँ, हमारी अवाम में भी ये चीज आ चुकी है, जिसका जहाँ पे दा लगता है ना वो दा लगा रहा है, बिल्कुल लगा रहा है। वो कोई भी नहीं छोड़ रहा। वो कह रहे इतना आज ही मिलना है, इसके बाद नहीं मिलना। वो बेशक भला कोई रेडी वाला है या कोई बहुत बड़ा अमीर आदमी, जिसका जहाँ दाल लग रहा है वो लगा रहा है, पैसा खींच रहा है। बिल्कुल ऐसा। और फिर रोज बरोज ये नए वाक़े, अब ये नया कारसाज का वाक़या वो आप एक्सप्लेन करें। वो तो वाक़या ये आए दिन इस तरह के वाक़यात, ये वाक़यात मैं नहीं सोचता कि कभी ये रुकने वाले हैं पाकिस्तान। ये कारसाज वाक़या तो अभी हुआ है ना, ये तो मुझे पता है कि इसने ये सब कुछ छूट जाना है। ये अवाम या ये सोशल मीडिया या जो हमारे ये इस टाइम न्यूज चैनल वगैरह ये उठा रहे हैं, ये एक दिन खत्म होना है। और बिल्कुल उसने कहना ये बाइज्जत बरी होके ये जा रही है, बंद होगी। इसमें यही है कि पाकिस्तान में अगर अमीर कोई एक्सीडेंट करता है ना, तो उसमें गलती जो होती है वो गाड़ी की होती है। वो अमीर जो आदमी उसके अंदर बैठा होता है ना, उसकी गलती नहीं होती, वो गाड़ी की गलती होती है। और ये भी बड़ी बात है कि मान लें कि हमारी गाड़ी गलती है, नहीं तो ज्यादातर तो अगले गरीब पे सब डाला जाता है। इस्लामी जमहूरिया ऑफ पाकिस्तान। बिल्कुल। ये मैं पिछले दिनों में एक हमारे, आपने सुना होगा आज से 6 महीने पहले एक सिंध के वडेरा साहब थे, और वैसे एक सीरियसली बात है, नाम लेते हुए हम लोग डरते हैं भाई, लेकिन ये चीज है, हम बोलेंगे नहीं तो आइंदा हमारी नस्लें जो है वो हमें ब्लेम करेंगे कि आप लोग पहले क्यों नहीं बोले। उन्होंने एक बच्ची थी, उसके ऊपर सारा ज्यादती वगैरह भी की और बर्बरियत हुई उसके ऊपर, और उन्हें उठा लिया गया, उनके ऊपर केस चला, अदालतों में एविडेंस वगैरह जो है वो पेश किए गए, उनको जेल में डाल दिए गए। लेकिन ये कल मैं देख रहा था कि जो बच्ची की वालदा थी, उन्होंने कहा कि हम इन्हें माफ कर रहे हैं जी, माफ कर दिया है, और वो बाइज्जत बरी हो। हमारे यहाँ पे ये है कि जो गरीब है ना, उसको तो हम कुछ समझते नहीं है। असल में हमारे यहाँ पे अदल का निजाम नहीं है, अदल अमीर को छोड़ रहे हैं, गरीब को पकड़ रहे हैं, तो इस तरह तो फिर हमारा मुल्क कभी भी तरक्की नहीं कर सकता।
ये डॉक्टर साहब सबसे मेन चीज़ ये है कि आपके जब फर्स्ट वॉर थी ना, इंटरनेशनल वॉर जो थी, वर्ल्ड वॉर जो थी, उसमें जो कह सकते हैं बरतानिया, ब्रिटिश जो हेड था ना, चीफ ऑफ आर्मी स्टाफ जो था उनका, उसने एक चीज पूछी, उसने पूछा कि यार हमारे यहाँ पे जो अदालतें हैं वो अदल कर रही हैं? तो उन्होंने कहा जी बिल्कुल कर रही हैं। फिर उसने उस टाइम एक पॉइंट कहा, उसने कहा फिर हम कभी भी जंग नहीं हार सकते, क्योंकि हमारी अदालतें इंसाफ कर रही हैं, हम कभी भी जंग नहीं हारेंगे। हमारे यहाँ पे क्या है यार, हम लोग आए दिन ये सुन रहे हैं कि 70 लाख लोग इस साल मुल्क से बाहर चले गए या 3 सालों में चले गए। तो पाकिस्तानियों का तो यही है कि अगर हम अंग्रेज से आज से 100 साल पहले हमने आज़ादी हासिल की थी, अगर हम आज फिर कहे कि यार फलां मुल्क में इतने वीजे ओपन हो गए, मैं कहता हूँ पाकिस्तान में सिर्फ ये सियासतदान बचेंगे। हाँ, सियासतदान यही बचेंगे, सियासत करते रहेंगे। हाँ, ये आपस में इन्होंने हाँ भाई इतना भी पड़ा है, इसको खाना है, तो बाकी तो ये सारे ही कहेंगे अच्छा जी चलो ठीक है अल्लाह हाफिज। कारसस का वाकया एक बहुत ही अफसोसनाक वाकया है, और हम लोग यही कहेंगे कि हमारी अदालतों का इम्तिहान है, हमारी सिक्योरिटी अदारों का इम्तिहान है इस टाइम कि वो किस तरह के एविडेंस उन्हें अदालतों को पेश करते हैं और क्या किरदार अदा करते हैं, क्या किरदार अदा कर सकते हैं। नहीं तो गरीब के बच्चे पैदा होंगे मरी, और पाकिस्तान में फिर यही रहेगा कि गरीब का बच्चा मर रहा है और अमीर के बच्चे अमीर, और फिर यही है जो मर गया वो मर गया, वो मर गया, उसका केस भी खत्म है, उसकी गलतियां भी सारी, वो मर गया और फिर बढ़ गया, बस यही कह सकते हैं। और ये हमें जो ये सिखाया जाता है ना कि आखिरत में इसका वो होगा, भाई आखिरत की बात अपनी जगह है, आप लोग जब इस टाइम बैठे हो इस टाइम तो इंसाफ करो, आखिरत में देखी जाएगी, आखिरत में हर किसी ने मरना है। और डॉक्टर साहब मेन एट द एंड यही बात है, अगर अदल या इंसाफ से अवाम का एतमाद उठ गया तो बाकी इस मुल्क में ये सिर्फ एक ही चीज रहेगी, वो होगी कत्ल गारत, इसके अलावा कुछ नहीं होगा। अभी हो रहा है, अभी 98% तो कत्ल गारत हो रही है, 2% बचा है, जिस दिन वो भी खत्म हो गया तो फिर ये मुझे फायर मारेगा मैं इसे मारूंगा, यही होना है। जी, तो ये जज अदालत पुलिस के पास कोई नहीं जाएगा।